हेलो, जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामदा प्रसाद जी की कथा। लक्ष्मी माता चरण दबात, नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। कइसे? नारी बर एके ठन उपास हे, पति उपास। कइसे? त चरण सेवा करे करव कहत, ददा मन के गोड़ हाथ लगड़े करव कहत। कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ले निया लगड़ दे, तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन। या, वो रात भर नी लगड़ाय गा, ले भई आराम कर के। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाय पिये के बेरा, त वह गली म निकल जाही, मुड़ाल गे हे, देखत रहो। कमा धमा रबे, खाज के जुआन घूमत रथे। अउ गली म चिल्लाबे, त एको झन अउ निकल जाथे। अई कोन ला कथस दीदी? उही तोर बड़े उसनेच बहिनी, हमरो छुछुआत नी आहे गए। अउ साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संखरी ल अउ लगा दिही। आबे करही बिचारा ह, हेर तो कथे, जान ओकरे घर बोजबे, खाय पिये के बेरा ल नी जाना। अरे हेर ना वो, संगत साथी म बइठे लागथे, हेरी दिही त अउ सूत जथे। खाय नी देस या कथे, लइका ह रोवत हे, नी देखत हस? आधा रात के लइका रोही जी, सूत गे ते। ओला खाय चला नी देना हे, तब कइसे करबे? कइसे? हाँ। पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा परसादी बचा दिस ना, उही महापरसादी। कइसे? पति जूठा परसादी म हेरव अउ खाव। पति जूठा परसादी म जे भोजन पाथे, वो नारी सौभाग्यवती, बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हो, आधा ल खात हे, आधा ल उछरत हे ओमे। ओ तो कुकुर ह नी खाय उसने ल। मंदवा के जूठा ल नी खाय, भगवान कसम। ते मंदवा के जूठा ल उछरे उछरा हे, तेल दे देना। ओ कुकुर सुंग, वाह, ये खराब हे यार, इसको क्या खाना? कुकुर नी खाय तेल मइनसे खाही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ, अउ देवता चन कहि के रोज जूठा ल झलोक झन बचहू भई तुमन। हाँ, हम तो देवता हे, ये दो खा के या, ओ जूठा त खाय बर नी आय हे। ओकर मर्जी होगे, ले न मैं खा लूहूं, मैं बचाबे त बचा दे, कहात हे त बात अलग हे। कइसे? ये बात हे भई। अउ अभी त अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल खानाच नहीं। अउ ते कोरोना मरत हस, तोला थोरे मारबे। ओ तो छीना पाप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त नारी बर एके ठन व्रत का, पति उपास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति ल देवता मान ली, पत्नी ल देवी मान ली, त ओकर गिरस्ती म आनंद आगे, समझ जाव। या बन गे, आँखी मूंदो में लइका बनात, आँखी मूंदो न वो नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 दो मेरी, जल्दी से लइका बन जाय। ये दे, मान लो लइका हे, ये दे, लइका के मुड़ी, लइका के हाथ, ये दे, लइका के गोड़, बाबा सूट पहिरे हे लइका, तहू जल्दी बनना, ये दे, जोरदार गोरा नारा लइका, हे नी? ये लइका के हाथ, ये लइका के मुड़ी, लइका के गोड़, ये दे, जोरदार। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? दूसरा ल झन पूछ, तुंहर घर नहीं लइका? अब सब घर तो लइका हे, त ओला पूछत ही रथे। लइका पैदा होथे त दांत रथे धुन नी रहाय कथे, नी रहाय ना। अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी के दूध पी के जिए हे नी, दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला होगे त रसगुल्ला खा। भोभला म रसगुल्ला खाथे, बरा म नी जामे। गप ले डार, चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जही, काला ठिकाना परही। त जोरदार गोरा नारा लइका। अउ लइका देखिस कन्या ल नहीं, साधु मन कथे या, येला मुक्ति दे देबो कहत रहेन महाराज, ये तो कन्या बन गे। सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, ये नाक ही करे नहीं तब फबे। एक झन घुसिया गे गा ब्रह्मा बर, ये नाक ला आघुच में बना दे जी ह, गड़बड़ कर दे हे। अरे त आघू म फबे बेटा, अइसे कहा, सुआ बरोबर नाक हे, हिरन बरोबर आँखी हे, तब तो फबे जी। अउ कहीं खाय ल धरबे ते मम्हाथे ते सट ले सूंघ देथे, हाँ खा बने महकत हे कहे। कइसे? तब तो कथे, "तें ह नी जानस, आघू म बना दे हे।" सर्दी धरथे त लम ले लाम जाथे ते। अइसे किहिस गा। सही में हो भई, हमन एक जगह कीर्तन में गे रहन गा, लइका मड़िया के लिखत रहय। लिखत हे, ढोलक वाला बइठे, ये दहा लामत, 1 फीट लाम गे रहय ओहा। अब ये ढोलक वाला कथे, "ओए," अइसे कहि नी, सर्र के तीर दिस ओहा। मैं कहेंव, "ए बाबा, एकरो म बड़ चुंबक हे, ओहा 1 फीट ले तीर देथे।" फेर लिखत हे, फेर धीरे-धीरे ले लामत हे ओहा। त वो घुसिया गे रहय, आघूच में राख दे हों, सरी सर्दी धरथे त लामथे। कहे लगे, "बेटा, एला घुचा देबे त नी फबे आदमी।" कइसे? हे नी? ये सांस के काम, श्वसन के काम एकर हरे। हाँ, ममही तेल पेट भर सूंघथे। "आहा, सेंट लगा है दीदी, क्या चल रहा है?" "फाग चल रहा है।" अब बस्सान दे, "कोन रे दुखही?" कहि सट ले मूंद दिही। ये सब ल बताथे। अब नाक ल घुचा देबे नी, तब बस्साही तहू ल खा दिही आदमी। कहीं लेगत रबे, सट ले सूंघथे नी, "हाँ, महकत हे, बने खा।" अब ये नाक अंते हो जाही, फबही वो, वो तो परेरी बरोबर हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार भगवान बनाय, अतका म आदमी के जी नी जुड़ात, हव, गड़बड़ कर देथे। हाँ, हल्ला मत करो ददा, होई। अच्छा करे हे, चना बूट धरे हे, त वहा धर खाबे। कोन बहारही ओला, ते बहारबे? हाँ, चुपे रहा भाई, हाँ। भाई, तुंहरे गांव कार्यक्रम में जाओ, तुही मन हव हव कहू त कइसे बनी? सब ल बोले बर तो मैं आय हंव, कइसे गा? हाँ, त देखव, यहाँ शांति बनथे, सबो जगह मजाक। मैं अलकरहा आदमी हूँ, मैं बता देथंव, बताय बात बने होथे, हे नी? बने बर बने हों, खराब बर खराब हों मैं, तब दुनिया में चलत हंव। कइसे? हाँ, डेढ़ होशियारी मोर कर नी चले भाई, मैं साफ बतात हंव। मैं तो वहाँ रमन फमन, बघेल फघेल ल नी समझंव, तो दूसरा ल का समझहूं मैं? भगवान के कथा म कोई बड़े, ते प्रधानमंत्री होबे, राष्ट्रपति होबे, त खाल्हे म बइठबे, एमे बइठे के पावर नइ हे तोर। ये व्यास गद्दी हे, भगवान के गद्दी हे। कइसे? हाँ, मोर कर नेतागिरी वाला काम नी चलय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात। भगवान के कथा कहत हन त एक गद्दी मिले हे जी। अब एकरे हम मर्यादा नी राखबो त फेर का मतलब हे? हव, मैं समझ जाथों कोन आदमी कइसे हे तेला। वो देखथों तब, हे नी, ओतकी मोला समझ आ जाथे। हव, अतका ब्रेक कर देंव, एकर बाद अउ करबे त तोला बइठत बने न उठत बने। मैं इसनो गोठियाइल जानथों मैं। हव, तो थोड़ा शांति से, हव, चना खात हो, अच्छा करत हो, गड़बड़ मत करहू ददा हो, चुपचाप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शांति म कथा बनथे, हे नी? हव, एको कनी कोनो गड़बड़ करे नहीं, त गड़बड़ हो जाथे, कथा के सुर बिगड़ जाथे, अउ सुनइया मन के मति खराब। वो तोला कहीं नी बोले गा, गांव के काबर बोलही, झगरा होगे। से देखही वो, कहाँ कहाँ आगे हे रे, त उही त लगथे आदमी ला, उही हा विनाश कर देथे वो। देखे देखे, तोला दुनिया अच्छा नजर से देखे जी, खराब नजर से मत दिखे। कई झन कथे नी, माता मने दोकहा फुटते आँखी में देखा नी, तब उही त खराब नजर हे, अउ का हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नजर अच्छा हो सबके तोर प्रति, ये भाव बना के रखव, तब जीवन में विकास होथे रे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भाई, माता मन ना, हाँ, त सुंदर भागवत कथा श्रवण कराव, भगवान के दर्शन कराव, राम जी के, सीता जी के। बेटा होही ते राम बरोबर होही, बेटी होही ते सीता बरोबर। त आजकल कहाँ पाबे, गर्भवती रथे ते मन कथा वथा नी सुने। अइसन नहीं हे, आज शुरू दिने कुड़ेरा वाला आगे हे ते हे, मैं नी जांव बहिनी, बइठ खाथों तहां सुतथों रे। हव, वो लेदी होथे वो। कइसे? खा खा के उसने सुतबे त लइका तो, हव, गेदगेदा हो जाही गा। हव, अउ संतुलित भोजन पाय के गर्भवती ते माता मन, त कहाँ पाबे? पहिली के गर्भवती रहय ते माता मन ल सास मन कहय, "जादा मत बोजत रह, लइका ह लदा जही, तोर का जही," कहय। एक थारी निकाले रहय खाय बर, "जादा झन बोज।" कइसे? "लइका ह लदा जही, तोर का जही।" हव, नी खाय गा, धक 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 हो जाय माता मन। कई झन पूछे, "कइसे दिखथस?" "धक धक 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 लागथे दीदी।" त एको कांवरा नी खाते या, पसिया ल पीथंव कहय। एक बटकी पसिया ल निकाले, नून ल डार दे, अतका म अतका सीथा उला पिए, त तोर साथ उल पियाथस, ओ केवरी लइका थोरे सही। अउ कुनकुनहा पसिया ल पिए त जरथे लइका ला। "हे भगवान, जरत हे भगवान," कही। अउ एती तेती घुरथे तेला दई मन कथे, "अई खेलत हे या खेलत कहीं प्ले ग्राउंड खेलही, उहां जरत हे ओला बिचारा ला। हाथ गोड़ लमा के जगह नी रहिथे खेलही जी, दई पेट में।" तेला दई मन कथे, "अई खेलत हे, खेलत, ओला जरत हे।" कइसे? अउ नी खेले तब हो गोठियाथे कई झन। "दू चार दिन होगे दीदी, कहींच नी करत हे या।" "हाँ, पसिया ल पी, अभी खेलही हो। ते दवाई चला नी जाना तब का लाऊं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जनम ले के पहिली भगवान हर माता के गर्भ, भगवान नारायण दर्शन देथे हर जीव ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा चिल्लाथे वो, "महाराज, इहां अंधियारी खोली, इहां लट्टू मट्टू थोरे लगे हे गा, पेट भीतरी, इहां ल मोला निकाल दे, मैं तोर भजन कीर्तन करहूं।" भगवान प्रगट हो जथे इहां, छर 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 छर, इति देखना वो, त समझबे। विष्णु जी प्रगट होथे हर माता के गर्भ में, हर जीव के जनम होय के पहिली भगवान वो दर्शन देथे ओला, "मैं तोर भजन कीर्तन करहूं महाराज, इहां ल मोला निकाल दे।" तब भगवान दू ठन अंगरी म पेलथे, "ले रे जा," कही। उद्दे लइका पैदा हे तेकर कनिहा ल देखहू चिन्हा रथे। कई झन के त मरत ले नी मेटाय वो चिन्हा। अइसे पेले रथे भगवान दू ठन अंगरी में, जा कहे भवसागर में, ये दे, हमन वादा करके आए हन, तब तोर भजन कीर्तन करबो कहे। अब अइसने ये दे बरबसपुर में अभी कथा होत हे, जतका झन आगे नहीं त भगवान प्रसन्न हो गे, हव बेटा, वादा करे हे तेला पूरा करत हस रे, जा तोर घर में हमेशा मोर निवास रही, तोर हृदय में मोर निवास रही। ये वो आशीर्वाद पाना हे तब ये जगह में आए हन दादा, ये महत्व हे। हमन दई पेट ले वादा करे हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान करा उही वादा ल पूरा करे बर सब सियान मन अतका बड़ा आयोजन करे हे, धर्म का आयोजन। कइसे? नानमुन बात हे, अभी नहीं तो चुनाव चलत हे, सब झन वो गदर फदर में मरत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? खाली दुश्मनी हो जात हे, लेकिन तुम्हर गांव मन, सियान मन ला धन्यवाद हे जो सुंदर धर्म का आयोजन करत हव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब ले बड़े सौभाग्य के बात। हम तो सोचत रहेन बा चुनाव आत हे, गांव गांव कार्यक्रम कैंसिल हो जाही, लेकिन नहीं, भगवान के दया चलत हे। वो गांव मन ला धन्यवाद हे, माता मन ला, पिता मन ला, जे मन अतका बड़ धर्म का आयोजन करत हे, भगवान के कृपा हे, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या वो जइसे वो दाग ला दांत में चाबिस नहीं त गर्भवती हो गे। तब चार प्रकार के पुत्र, एक यज्ञ पुत्र, हे नी, दृष्टि पुत्र, हे नी, महात्मा विदुर, पांडु अउ धृष्टराज, ये मन ह दृष्टि पुत्र हे। दानवीर पुत्र, कर्ण ह दानवीर पुत्र हे। सूर्य देवता आशीर्वाद दे दिस, जा, मोर आशीर्वाद से तोला पुत्र प्रदान होही, वो दानवीर पुत्र हे। अउ माता पिता के कर्तव्य पुत्र, आप हम सब बइठे हन ना, वो माता पिता के कर्तव्य पुत्र हन। दई पेट ले जनम ले हे नी, कइसे? दुने कोर ओ झन बरबसपुर में डोर धर के उतरे ऊपर से। दई ददा गर्भ हे नी, माता गर्भ से जनम ले, माता पिता कर्तव्य पुत्र हन हमन। चार पुत्र के वर्णन, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे दांत में चाबिस गर्भवती होगे, कोन? माता मंदोदरी। त साधु साधु हे, ओमन का जाने गर्भवती कहिके। त पंचकन्या में गिनती हे, कोन हा? मंदोदरी माता। हव, हे नी? ये बात हे दादा, अति सुंदरी, विश्व सुंदरी समझो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गर्भवती ते माता मन अउ अति सुंदर दिखथे। दू समय भगवान के वरदान हे माता मन, एक समय शादी होही ते समय, चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, वो दुल्ही दूल्हा बने हे त ओकर ले सुंदर नहीं दिख सकत हे। हाँ, दुल्ही ज्यादा तो ढेढ़ी सुवासिन मन संभरे रथे, टिंग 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 करत रथे, लेकिन कोनो ला सुहाथे, घुच ना आ, तोला देखबो, तोला देखबो। वो दुल्ही च ला देखही, वो ढेढ़ी सुवासिन मन ला घुचई दिही, 15 घांव रेंगथे, टिंग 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 टिंग। बिहाव घर में नहीं, बाजा बाजथे त ओकर रेंगना बदल जाथे। अउ नहीं पतियाबे त बिहाव होती का घर सांझ के जहू। वो बाजा बाजत रथे नहीं, तेमे मिले रथे। जड़ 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 न, जड़ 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 करही नहीं, वो तो मोटी रहिथे, अइसे अइसे रेंगथे। वो बाजा में ताल मिले, आन दिन अलग रेंगही अउ बिहाव घर में अलग रेंगथे। ता वो यह पिसैया मन के सुल में बंधा जाथे, बाजा के सुल में। नहीं तो जल्दी पीस डारतिस हरदी पिसैया मन। ता गा, जड़ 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 न करही नहीं तो अइसे अइसे। ले ना रे पीस, पीसा तहान वो। वो संगीत में मिले हे ओकर बबल पिसही जल्दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वही बिहाव घर के उमंग। दूसरा वरदान, गर्भवती रथे माता मन ते अति सुंदरी दिखथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील। कइसे? अइसे मंदोदरी महतारी गर्भवती हे, अति सुंदरी दिखे लगे, तब साधु मन कथे, "अरे जवानी अवस्था आथे, हे नी?" तो रूप रंग बदलत, वो डढ़ियारा मन का जाने गर्भवती हे तेला, माता मन जानती, देख के बता देगा पहिली के माता मन, "देखबे रे, फागुन तिहार ल मानही अउ वही कही।" अउ सही में जाय भई, टूरी होही धुन टूरा तेला बता दे। हमर गांव में एक झन डोकरा रहिस, सब बीत गे, हे नी? हाँ, बबा कहान हमन पहलाजी, अउ नंबर 1 के नचकार, अउ अब भी गाना गाय, वो चुंदी पाक गे रहिथे, पेटी नहीं पूरे, अइसे गवैया रहिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ काकर घर के बहू ए रे, कोनो पांव परे, काकर घर के बहू, फलाना घर के, देखबे रे, टूरा छोही कहे, टूरा छो जाय भई। एक दिन पूछे मैं, कही मंतर जंतर जानथस बबा? अउ मंतर के का बात हे बाबू? त कइसे? कुकरी अंडा ल देखे हस नहीं कि? हाँ, अइसे लंबा रथे छुटकू नहीं, कुकरी अंडा, तेमे कुकरा पीला निकलथे कि? ता अब बोतकू अंडा रथे, ज्यादा गोलाई रही, तेमे कुकरी निकलथे। त ए माता मन, अब उही बात तो हे, जे माता गर्भवती हे, ओकर पेट ह ढुढुक ले निकले हे नहीं, वो टूरा छोही। ता गा, अब जे माता गर्भवती, जेकर कमर जादा चाकर होगे, त समझ जा वो बेटी पैदा करथे। हमर जिला डहर के भई, अब एती कइसे हे तेला हमन का जानत। अलग-अलग जिला हे नहीं गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन उही ला त अनुभव करथे, अब तहू मन अनुभव करके देखू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे। भगवान के दया चलत रथे, मालिक के दया से। ये दे। तुमन कइसे करत? हाँ, लिखइया हो का? हवा म ले बने घूम दादा, मोरे घाटा हो जाही। इमन ल बइठारबे त गड़बड़ हे। अउ दूधी पइसा ही त हम बाबा मन के चलत रथे नहीं गा। अब हमन ल ते नांगर जोत कबे त हम तो नहीं सकन, हमर बइला त बात नहीं माने हमार। एक दिन धर पारे, अब तो ट्रैक्टर आगे, पहिली बइला नांगर, हे नी? अब उन कमइया जोतत रहेगा, अब मैं चल देंव। अब बासी खात हों महाराज कथे, ले खा रे, मैं रेंगात हंव, केहेंव धरे हंव, ओरा ओरा कहंव, त अइसे घुचे हो। बइला, अइसे वो जुड़ा लहुटा दिस गा। ये कइसे नहीं रेंगे? वो अइसे देखे भइंसा, ए बइला हमला, ते ह पेटी बजा गा, ये धान नहीं जमे तोर कहिके। अब भई एको दिन हम पेरा भूसा नहीं देहन ओला, ओकर सेवा च नहीं करेन त हमर बात थोरे मानही रे भई, जेकर हे नहीं। हाँ, बइला तेकरे से नाचथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले तिही जोत भई, कहिके मैं मेड़ में बइठे हों, जइसे वो धरी चल रे किहिस नी, ओला खेदे नहीं लागे गा, तर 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 रेंगे। लौड़ी अइसे कोचके नहीं लागे, ओरा ओरा कहे सट ले मुड़ दे, तता तता कहे तेती मुड़ दे, या। भई ओकर सेवा च नहीं करेन, हमर बात थोरे मानही हो हा। अब वो नांगर जोत ल कबे चले डहर कथा बोल, ओकर बबल सखी हो। त अपन अपन काम में सब माहिर। त होटल वाला मन ल देखबे न गा, होटल वाला मड़ई मेला में, नहीं त होटल में जाबे त कतको गिराहिक लगे रही, चाय दे भइया कही नी, वो रब ले धरही, एला धरही, अइसे टांगथे, अइसे टांगही त ऊंच में जाथे चाहा। अब एती दूसरा ल देखाथे, का देंव, जलेबी देंव, कहाथे, एती ढारत। अब हमन उसने करबो त ये डहर चघ जाही। सब अपन अपन काम में सब माहिर हे जी, कोई काम छोटे नहीं हे दुनिया में। कइसे? जेमे तोर जीवन चल गे, उही काम बड़े दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कर्म प्रधान विश्व रचि राखा, जेमे जीवन चलत हे उही कर्म बड़े, चाहे किसानी करो, चाहे कोई भी काम करो, जेमे जीवन हे उही बड़े काम हे भई, कोई काम छोटे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे।